बड़ो बाज है आरएलपी रो। घणा मतों से लोट हूँ, भारी मतों से, 40-45 हजार लीड से जीते आरएलपी लोट विधानसभा। अजे तक तो खैरूसर में हड़मान हारियो कोनी। हाँ। अरे भळे हारे कोनी। तो कांई चुनाव आ गया सा, भारी मतों हनुमान जी जितावणा सा। यूं। विधानसभा क्षेत्र ओसियां है और मैं तो दिव्या मदेरणा रे हाथ हां साहब। मतलब अपने खुद की सीट बचा लेंगे, वही बहुत है। तो हेलो दोस्तों, राम राम सा। राम राम। आज मैं रस्ते में जा रिया जना अठे दुकान माथे युवा और बुजुर्ग मिलगा, जना चुनावी साल चालू होगो है और जगह जगह चुनावी बातां चल री है। जना म्हे ई रस्ते में रुक गया, मैं बात करां चुनाव रो केड़ो कांई माहौल है और पूनासर रे मांयने हां और पूनासर रो केड़ो माहौल रे, चुनाव रो कीकर कांई रे, अठीने नागौर है, अठीने जोधपुर है, बॉर्डर माथे है, कांई माहौल रे, बिण हिसाब हूँ आपां आज बात करां। तो राम राम सा। राम राम सा, राम। कांई नाम है आपरो? नाम कुंभाराम है मेरो। कुंभाराम जी। हाँ सा। गांव कियो है? गांव पूनासर है। यूं, तो चुनाव आगा, कीकर कांई लागे थाने? वोट आरएलपी ने हूँ और चुनाव 50 साल है, मतलब कांग्रेस में झगड़ दे। 50 साल होगा? हाँ, हम के वोट आरएलपी ने बोतल। तो 50 साल थे वोट कांग्रेस ने दियो, जना हमें थाने आरएलपी रो देवणो मतलब कांई हो? हमें बुढ़ापा आयो, 50 सालों कांग्रेस झेले कोनी। हाँ। जना आरएलपी केड़ा झेल ले तो। नहीं, मतलब, कांई हिसाब में को झेले नी कांग्रेस भाई, इतना बर झेलिया थाने। इतना बर झेलिया, म्हारे किसानां की खाल ही काट दी बोरो कांग्रेस। उन्हें दाई फसल है। हाँ। यार, उन्हें लाइटां में ना सुन मेली धास। तो आरएलपी ने थाने इतो कांई विश्वास होयो, नई पार्टी है? नई पार्टी के माने तो आरएलपी को जक दिन आरएलपी खड़ी हुई नी। हाँ। जक दिन बिना मुद्दे बोरे ट्यूबवेल हमारा खेतां में खोदा परी चालू करो। हाँ। यार चालू करी मैं। कई लोग यूं कह रिया है, थे आ कहो नी ट्यूबवेल वाली बात। हाँ। जना बात करे कठी हवा में, जना बे कहवे के ट्यूबवेल हम फ्री में चली कोनी, ई झूठ ही बोले। म्हारे तो आज माना सोनू 11 साल हुई चलता ना है। हाँ। यार के नी चली है, म्हाने ठा कोनी 20 ट्यूबवेल चले। अच्छा। 11 साल हुई है। मतलब अठे इण एरिया में 11-11 साल ट्यूबवेल फ्री हुई? नहीं, फ्री तो को हुई नहीं। हाँ। फ्री तो 4 साल ही। हाँ। 4 साल कनेक्शन कर ली बूंद बूंद वालो। हाँ। आज 18 बिल भरिया, हाँ। जना सामान्य हो गयो। तो म्हारे नागौर में, खैरूसर में ट्यूबवेल। तो मैं यूं कहूँ थाने, मतलब, पहला ट्यूबवेल खुदती कोनी, अठे बंद ही नी, बस चालू कीकर हुई बस? हड़मान कराई म्हारे तो। यूं? हाँ, न खैरूसर तहसील पूरे में। तो कह नी हनुमान जी राज ही कोनी, कीकर कराई? हनुमान जी राज नी होग, नी होग, नी होग। हाँ। मैं बात यहाँ पण ठाक हो। हाँ। पण म्हारे तो हनुमान जी भेजी गाड़ियाँ। हाँ। क्या जमीन आपरी? हाँ। पैसा थारा। हाँ। यार, ट्यूबवेल खोदा परी खेत में किसान पड़ो नी। अच्छा। मैं तो खोदा ली ट्यूबवेल। यार, म्हारे चले। या। तो विकास केड़ो कांई है, मतलब, थाणे एरिया में अठीने? एरिया में आरएलपी की विकास है। नहीं, विकास मतलब रोडां ने केड़ी बणियोड़ी हो? आखिरी बणोड़ी है बढ़िया। यूं। बहुत खैरूसर के मां में रोडां के माथे रोडो बणे। तो पाछा यूं जोधपुर तक जाओ जना केड़ी रोडां है? दलड़ा बढ़िया है, देख ना थे, मैं जाऊँ। यूं। बस। मतलब आप कहणो मतलब वो से गया था, रोडां टूटी मिली यूं? टूटी पड़ी है, देख लो, धके तक हूँ जो को, मन ढाक हो। तो हमें मतलब थे खुद विचार करियो, एक युवा रे कहणो आरएलपी ने वोट देवो, या खुद विचार करियो? तो मेरे दिल ही को वोट आरएलपी ने देवो। यूं? बस। अच्छा। लार ला जैसे क्या करे। हाँ। पण म्हारा वोट है, आरएलपी ने देवो मैं तो। तो राम राम सा। राम राम सा। सर, कांई नाम आपरो? नाम नरसिंह राम है। नरसिंह राम जी। तो गांव? गांव पूनासर। पूनासर। तो मैं थाने यूं पूछो नरसिंह जी, बात बुजुर्ग में इंटरव्यू ले लियो, पण हम आपरो लेवों के युवा में कांई है, कीकर मामलो है भाई? युवा सब आरएलपी पार्टी के साथ है। हाँ। पिछले 70 सालों से कांग्रेस और बीजेपी ने सब लोगों को अंधेरे में रख करके बुरी तरह से ठगा है। हाँ। किसानों के नाम पर राजनीति की, अब बीजेपी धर्म के नाम पर कर रही है और टोल मुफ्त नहीं है राजस्थान में और किसानों के बिजली के बिल वगैरह सब फ्री नहीं है। किसान बुरी तरह से त्रस्त है और इसलिए अब सब युवा साथी और बुजुर्ग सब आरएलपी के साथ है। तो आरएलपी रो मतलब है, हम कहे कीकर कांई माहौल लागे थाने, मतलब भाई, ज्यों अठीने हमें ओसियां आएगी न अठीने नागौर, खींवसर, अठे कांई माहौल लागे थाने? अठे लोट विधानसभा में पूरी तरह से सब लोग आरएलपी के साथ हैं और घर से सब लोग आरएलपी के साथ रह करके सभी वोट देंगे आरएलपी। अच्छा। लोट रे मांयने हमें आपने कीकर लागे, आरएलपी रो कांई माहौल है? माहौल पूरी तरह से आरएलपी है, आरएलपी जीतेगी यहाँ तो। अच्छा, लोट री सीट आप कह रहे हो आरएलपी जीती, खींवसर में कीकर लागे? खींवसर में तो आरएलपी है ही, वहाँ तो कोई टक्कर में ही नहीं है। कई बातां करे नी के भाई जैसे हनुमान जी काल पेरूं ओसियां गया, ओसियां गया जणा बठे यूं मिनख बातां करे के कांई है के हार री बौखलाहट हूं एड़ी एड़ी चीजां कर रिया है, क्यों रे म्हारे नी जणा अठे एड़ा बयान दे रिया, आ चीज कह रिया है। वो सब राजनीतिक पार्टियां अपना हथकंडे अपना रही है, लेकिन खींवसर में आरएलपी के टक्कर में कोई है ही नहीं। वहाँ सब अन्य पार्टियों के लोगों की जमानत जब्त होगी। कांई को बात है? अजे तक तो खींवसर में हड़मान हारियो कोनी। हाँ। अर भळे ही हारे कोनी। तो कांई विश्वास हुयो थाने? विश्वास है भैया, आदमी को माने। बस। के यूं हवा में बातां छोड़े के हमके तो सीट आवे ही नहीं। तो बिस्कुट फेंके, चिड़ांग में दुनिया फेंके। हाँ, हूँ ही फेंक दूँ तो। पण बाहूँ वोट को टूटे नहीं, जुड़े जुड़े। बस। हाँ तो सर कहो। बाकी राजनीतिक पार्टियां अपनी अपनी रोटियां सेक रही हैं और न तो युवाओं को रोजगार मिल रहा है, किसानों को बिजली नहीं मिल रही है, कर्ज के तले डूब रहा है किसान, रात दिन कर्ज बढ़ता ही जा रहा है, क्योंकि बैंक ब्याज बढ़ाता रहा है और कर्ज बढ़ता जा रहा है। इसलिए सरकार कोई ऐसी ठोस योजना ला करके किसानों के प्रति ऐसा कुछ नहीं किया है। हमारा एक ही विजन है कि हम लोग किसान को समृद्ध बनाएंगे। तो हमें ओ खींवसर मांयने ज्यों आपरे आरएलपी रा 16-17 सीटां जीतोड़ी, पंचायत राज चुनाव होन पछे जका सदस्य बणिया बे कांग्रेस में जान प्रधान बणगा, बे कह रिया के हमके अबीर बोलावां, इनो कीकर लागे थाने? बे सब थोथी घोषणा है और सब आपरो अपने खुद की सीट बचा लेंगे, वही बहुत है। यूं। बिल्कुल। बे कहे ना, मैं तो हमके आरएलपी ने हरान दम ले आवां। सब अपनी अपनी करते हैं, लेकिन हराने वाला कोई नहीं है। जनता के और युवाओं के दिलों में बसते हैं हनुमान बेनीवाल। बिल्कुल। के यूं कहवे साहब के हनुमान जी थोड़ा भाषा में यूं सही को बोले नहीं, आपने कीकर लागे यूं? भाषा में म्हाने तो गलत लागे कोनी बिल्कुल ही। हाँ। हाँ। और कई तो अबे जका मारवाड़ी में कहो तो री बळता की कह सके। यूं। हाँ। तो सर, आपरो कांई नाम है? राजू बाणिया। राजू जी, थे के मतलब कीकर कांई लागे थाने माहौल हमके? हनुमान जी बढ़िया लागे। यूं। ये तो ए कहियो जने केवो का नहीं, मैं म्हारे मन नहीं कहूँ। यूं। मैं हूँ 2 साल मोटो। मोटा हो 2 साल यूं। मतलब थाने मतलब पूरी वो यूं है विचार के भाई आरएलपी पूरी मजबूत है, आ ई बात है? मजबूत, बिल्कुल मजबूत है सर। लोट में मतलब है तीन सीटां नेड़ी नेड़ी आई में थाने कीकर लागे? तीनों जगह ही म्हाने मजबूत लागे, बढ़िया लागे। यूं? बिल्कुल। एन विकास थाने खींवसर में केड़ो हुयो? मैं पुनः से लोट में। लोट में आया? हाँ सर। लोट में तो बताओ कीकर कांई है? लोट में तो कोई घणो खास की कोनी। यूं? हमके लोट कीकर? हाँ। बड़ी रोड लोट में को। यूं? बिल्कुल। म्हारे पड़ोसी तो है लोग खींवसर। हाँ। क्षेत्र बढ़िया रोड़ा है। रोड़ा माथे रोड़ा बणावे। हाँ, एक आ बात म्हारे समझ में नहीं आई सर, कि घणी जगह मैं जावां जणा बात करे के रोड़ा माथे रोड़ा बणे, हकीकत री बात है। पहला 24 फुट की जणा हनुमान के 28 फुट कर दो के। हाँ। 2 फुट बड़ बदान पूरी माथे का रोड पूरी। बड़े। बिल्कुल। हाँ, हकीकत री बात है। पड़ोसी साहब बणे म्हारे। देखो दोस्तों, एक आ बहुत बड़ी बात है, काफी दिनों हवा में बातां चल रही है कि रोड माथे रोड, रोड माथे रोड। तो ए भाई साहब कह रिया हकीकत री बात है, रोड माथे रोड बणे, रोड 24 फुट री, जकी रोड के 26 फुट चौड़ी कर दी भले ही। पांचले बीच में। हाँ। अरे बिल्लो के बीच में और खींवसर बीच में बणे, बड़े और। हाँ। सके डबल रोड है आई। मतलब ए कह रिया है खींवसर पांचले रे बीचे पहला 24 फुट री जणा बजट आवड़ो पड़ियो जणा के कठे लगावां, जणा के हनुमान जी कह दियो के भाई डबल बणाई दो। आ चीज है कह रिया, मैं म्हारे मनूं नहीं कह रियो हूँ। हाँ। 26 फुट। हाँ। आपरो कांई नाम सर? मेरो नाम राजू राम। राजू राम जी, कीकर कांई लागे मामलो? बहुत तकड़ो माहौल है, हमकला अबीड़ो बाज है आरएलपी रो। घणा मतों से लोट हूँ, भारी मतों से 40-45 हजार लीड से जीतेगा आरएलपी लोट विधानसभा। राजू जी, थे अबीड़ बजनो कहो, कई मिनख एड़ी बात करिया है कि एक ही सीट नहीं आवे। बे तो कोई आपरी हार की बौखलाहट वजह से कांग्रेस बीजेपी दोनों की जमानत जब्त होएगी अबार मिशन 2023 के अंदर। हाँ। ये तो कांग्रेस बौखलाहट वजह से कांग्रेस बीजेपी वो सत्ता नहीं रही पास, सामान नहीं है। हाँ। कुछ सामान नहीं बचा, उसलिए कह रहा है कि आरएलपी के पास एक मतलब वोट नहीं है। तो ओसियां सीट थाने नजदीक आवे, ओसियां में थाने कीकर लागे? ओसियां में तो मतलब कांग्रेस की तो जमानत जब्त होएगा, टक्कर में रहेंगे तो बीजेपी और आरएलपी की टक्कर रहेंगे। साहब, आप कह रहे हो जमानत जब्त होई, बे यूं के परान वोट लेवे हैं, जमानत कीकर जब्त? देखो, सबको चैलेंज दे रही है, वो चैलेंज दे जीतना बहुत मुश्किल ही होता है। पहले के जीतना बहुत, चैलेंज देने और हार की बौखलाहट वजह से चैलेंज दे रहे हैं। जने जने के मां पड़ रहे हैं, वो इसे कर देंगे, वो यहाँ कर देंगे। लेकिन हम आपने तो पूरो विश्वास है कि ओसियां जीतां। हाँ, म्हाने तो पूरो दमखम हूँ विश्वास है पूरो। टक्कर में रही, म्हारे बीजेपी रही, कांग्रेस तीसरे नंबर है ओसियां से। हाँ। एन तो खींव रे महीना में थाने हनुमान जी कितो काम करायो, कई के खींव ने 70 साल लार मेल दियो। खींव सूं लार यार बजट में रोडां रो काम तो आप 33 जिलों में, मतलब 50 जिला हो गया। हाँ। पर ये अति काम हुआ 53 जिलों में। हाँ। सबसे ज्यादा खींवसर में काम हुआ। हम लारली बार काल बजट में 11 जी दिया लाइट महकमे में। हाँ। ठीक है नी, और पांच खींवसर में बड़ी मोटी कॉलेज खुला दी। तो थारे हनुमान जी शिलान्यास करे। देखो, लोट में शिलान्यास हनुमान जी नी, एड़ा छोटा मोटा कदी शिलान्यास करे कोनी, बहुत मोटा काम करे। पण टेम नी है तो बिला बेरोजगार ऊभा, कांग्रेस वाला पहला ऊभा शिलान्यास करे, वो राजस्थान संभाल रहे पूरो। हाँ, ए तो पहला ऊभा शिलान्यास करे और मांगल काम ही नी है, सामान नी बचा है। बैठा ऊभा घर बैठा जिनके आज बठे साहब मीटिंग राख दां, बठे यां कर दां। बहुत बढ़िया। आपरो कांई नाम? इकबाल। इकबाल जी, आपने कांई लागे इकबाल जी? मने ठीक लागे हनुमान जी वालो तो। यूं एक कई जना केवो। कहने को पहला तीन चार आ रहा है, बनी मजा आई गई। यूं। हाँ, मैं कम के बोल डाल पीन दिया। यूं। हाँ। पूरो एकदम। पूरो एकदम कहो, बस कांग्रेस वाला की काम तो करावो कोनी। यूं। बात की करे, वोट दे, भले तेरा आपस में। इकबाल जी, मतलब थाने आरएलपी ई तो कीकर विश्वास हुयो यूं? विश्वास मने हनुमान जी में ठीक है, विश्वास लागे। यूं। हमके कितनी सीट आ सके हनुमान जी री? ते फिरिया कोनी, पण अठे लागे, मैं फिरां हनुमान जी, हनुमान जी बात टेके कोई। यूं। जावां जके एरिया में आ ई बात करे कि हनुमान जी टेके वोट। यूं। बहुत बढ़िया। सर, आपरो कांई नाम है? मोहम्मद अली। मोहम्मद अली, गांव कियो सर? जाखन। जाखन। तो अठे लोट विधानसभा क्षेत्र लागे, कीकर कांई मामलो, चुनाव आगे पाछा? चुनाव आ गया साहब, भारी मतां हनुमान जी जितावणो चाहूँ। यूं? तो हनुमान जी तो कांई करियो, आप अगला ही कह रिया हनुमान जी जितावणो चाहूँ। अब कांग्रेस और जनता धाप गया दोनों है। हाँ। साख साख कई साल हो गया। हाँ। ईरी वजह नू ही सत्ता लावणी चाहूँ। अच्छा, तो हनुमान जी को थाने पूरो विश्वास है कि भाई सत्ता में आए जन काम कराई? पूरो विश्वास है और इंशाअल्लाह म्हारो काम कराए। तो की कह रिया है कांग्रेस इतो काम करायो के ने दूजड़ा की नहीं करायो के, हाँ कह रिया है। अब कांग्रेस कोई करायो, कांग्रेस वालो दी 70 बरों देखो पड़्या। और जनता कांग्रेस, जनता कांग्रेस बिचे लोगों ने बणा राख्या भोदू। हाँ। अब नुई पार्टी लावणा चाहूँ हनुमान जी वाली। हाँ। और विश्वास है कि हनुमान जी पर किसानों रे हाथे पूरे तौर एक सर, मैं यूं कहूं, हनुमान जी रे माथे आरोप लागे जातिवाद रो, तो आप कांई कहना चाहो, किकर है, जातिवाद है कि किकर कांई है? नहीं साहब, बिल्कुल कोई जातिवाद नहीं है। 36 कौम ने हाथे लेर बेवणियो लीडर है। हाँ। कोई जातिवाद नहीं है। हाँ। लोग कई गाम में यूं है कि हैंग तो मैं बढ़िया राजी कोन। हाँ। हाँ, बात है। हनुमान जी लिए भाई है। यूं? हाँ, लार लिखाड़ी बात है। तो जण हमके मतलब अठे थे नेड़े नेड़े एरिया में थे फिरो हो, ए तीन चार सीटां है, हॉट सीटां बणोड़ी है, थाने कीकर लागे आं सीटां माथे? भारी मतां जीता हनुमान जी ने। यूं? बिल्कुल। सर, आपरो कांई नाम है? मारो नाम सुरजाराम। सुरजाराम जी, तो कीकर कांई लागे थाने? म्हाने बढ़िया ही लागे। बढ़िया ही लागे? कौन लागे बढ़िया? सब बढ़िया ही है। सब कौन है? और खोलन कहो तो। सब बढ़िया है। यूं हाको मत करो तो ये कहो थाने कीकर लागे? देखो साहब, मारो विधानसभा क्षेत्र ओसियां है और मैं तो दिव्या मदेरणा रे हाथे साहब। मतलब वो, हाँ, बात खुलन कहो, बी में हाको कह रहो हो। बिल्कुल साहब। कीकर लागे थाने? आरएलपी बढ़िया ही है, लेकिन दिव्या मदेरणा बढ़िया है और अठे आपरे सब बढ़िया है। हाँ, तो बा खुलन भले को और बात कोई भी रख सके, बी में कई बात नहीं है, बिल्कुल। साहब, कांई नाम? अचलाराम। कीकर लागे अचलो थाने? म्हाने तो बढ़िया लागे, वियांग जोश है। हाँ सा। ये तो युवा रो जोश है, बूढ़ी आते है। बूढ़िया तो मारे तो थते है, बूढ़िया तो बैठे है बाबा, बस बूढ़िया थती है। बूढ़ी बिना तो मैं कठूं आया। अरे, कांई नाम आपरो? मेरो नाम रमेश है। हाँ, रमेश, कीकर लागे थाने? सब बढ़िया लागे। यूं, मतलब, कीकर लागे, ओसियां है, खींवसर है, किन सीट थाने लागे? जनता की अपनी अपनी राय है। हाँ। ठीक है ना? हाँ। और सब बढ़िया है। मैं तो, क्योंकि मेरे भाई और पिताजी सब आरएलपी में, मैं भी आरएलपी को चाहता हूँ। हाँ। ठीक है। हाँ। खींवसर में दिया है सा। हनुमान जी एक उन थोड़ा उन याद रख, उन एक संकल्प फोक देने। मारे साहब उन कांग्रेस बीजेपी कोई टिकट लेणो दावेदारी है कोनी। हाँ। एक ही के भीड़ बजा दे, यां कर दे वहां। एक हाकरो रेलो कर दियो जनता के बीच ने। मारे साहब तो टिकट को लेन कांग्रेस बीजेपी तारे। मतलब आपरो कहणो है कि हनुमान जी अठे नेड़े नेड़े संकल्प यात्रा भले फेर दी तो कोई टिकट नहीं लेवे। हनुमान जी एरिया में हनुमान जी थोड़ो काबिल ज्यादा है। टिकट लेणो है, हम कहें ना भीड़ बजा दे, यां कर दे। पार्टी चुनाव लारे जीत गया, बस उन्होंने जाती रही, अलग बात है, लेकिन अब की बार कोई टिकट नहीं लेके खींवसर, मन बेनीवाल के सामने। हाँ। तो दोस्तों, राम राम सा, मैं पुनः आ रू, साडी जावे आज रस्ते में मिलगा अठे युवा अलग अलग आपरो विचार रखियो। और अब ये कह रिया है कि हमके भाई राजस्थान रे मायने के आरएलपी रो दबदबो के ज्यादा है, आ चीज कह रिया है। तो थाने कीकर लागे, आरएलपी, कांग्रेस, बीजेपी, किनो दबदबो ज्यादा लागे, की एरिया में लागे, कमेंट करन जरूर बताइयो। मैं आपरो छोटो भाई कर्ण मारवाड़ी, राम राम सा।